नहमदहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिल करीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वरद्दल्लाहु अल्लज़ीना कफ़रू बिग़ैज़िहिम लम यनालू खैरा व कफ़ल्लाहुल मुमिनीनल क़िताल व कानल्लाहु क़विय्यन अज़ीज़ा وأنزل الذين ظاهروهم من أهل الكتاب من صياصيهم وقذف في قلوبهم الرعب فريقا تقتلون وتأسرون فريقا وأورثكم أرضهم وديارهم وأموالهم وأرضا لم تطئوها وكان الله على كل شيء قديرا। बयान हलियो पे ग़ज़वे अहज़ाब जो ऐं उन जी तफ़सील हली पे ॿ रुकू तक़रीबन इन जे बारे में बयान कया विया हिन सूरत में। हिते अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए पियो वरद्दल्लाहु अल्लज़ीना कफ़रू बिग़ैज़िहिम लम यनालू खैरा। जेके काफ़िर आहिनि उन्हनि खे उन्हनि जे गुस्से ऐं चिड़ सां अल्लाह ताला अहिड़े तरीक़े सां पसपा करे छॾियो, मोटाए छॾियो जो हू का बि भलाई हासिल न करे सघिया। ऐं अल्लाह ताला ईमान वारनि जे तरफ़ां लड़ाईअ खां काफ़ी थी वियो। वकान अल्लाह क़विय्यन अज़ीज़ा। ऐं अल्लाह ताला ज़ोर आवर ऐं इक़्तिदार वारो आहे। पोयां बयान थियो कहिड़े तरीक़े सां अल्लाह रब्बुल आलमीन इन्हनि खे वापसि कयो, जो हवा हलाई, फ़रिश्तनि जो लश्कर मोकिलियो, पाण में हिननि में जेको आहे सो यानी फूट विझी ऐं इख़्तिलाफ़ विधी ऐं अल्लाह पाक हिननि जे हिम्मतुनि खे टोड़े ऐं वापसि करे छॾियो, जो कुझु बि का बि हिननि खे भलाई न मिली। ॾाढी चिड़ में आया हुआ, उन चिड़ सां वरी वापसि विया हलिया। ॾाढी खार हुई, चिड़ हुई, वॾा वॾा अज़म हुआ हिननि जा त मुसलमाननि खे इस्लाम खे ख़तमु करे ई ईंदासीं, पर अल्लाह ताला हिन सभिनी खे वापसि करे छॾियो। ऐं कफ़ल्लाहुल मुमिनीनल क़िताल। अल्लाह ताला मोमिननि जे तरफ़ां, ईमान वारनि जे तरफ़ां लड़ाईअ जे लाइ काफ़ी थी वियो। माना मुसलमाननि खे विढ़णो कोन पियो, मोमिननि खे विढ़णो कोन पियो। अल्लाह ताला पंहिंजे ई तरफ़ां जेको आहे सो हुननि खे निमटाए छॾियो। ऐं अल्लाह ताला क़वी आहे, क़ुव्वत वारो आहे, ऐं अल्लाह ताला इक़्तिदार वारो आहे। जीअं वणे जेॾीमहिल का शइ करण जो इरादो करे थो त पोइ जेको वणे थो करे छॾे। अॻियां अल्लाह ताला बनो कुरैज़ा जंहिंजो बयानु आयो त मदीना मुनव्वरा जे हिकिड़े पासे में बनो कुरैज़ा यहूदियुनि जो हिकिड़ो कबीलो हो। उन हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जॾहिं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना मुनव्वरा में हिजरत फरमाए करे आया हुआ त मुआहिदो कयो। उन में इहो हो त को बि फ़रीक़ ॿिए जे दुश्मन जो साथ कोन ॾींदो। त हिननि बि जेको आहे मुआहिदो टोड़े छॾियो। त हिननि जो कहिड़ो असरु थियो इहो अल्लाह रब्बुल आलमीन अॻियां आयत में ॿुधायो त उहे माण्हू जिन इन्हनि काफ़रनि जो यानी अहले किताब मां उहे जिन इन्हनि काफ़रनि जो साथ ॾिनो हो, उन्हनि खे अल्लाह ताला उन्हनि जे क़िलनि मां हेठि लाथो ऐं उन्हनि जे दिलनि में अल्लाह ताला रोब विझी छॾियो। ऐं मुसलमानो, हिकिड़े गिरोह खे तव्हां क़त्ल करे रहिया हुओ ऐं कुझु खे तव्हां क़ैद करे रहिया हुओ। ऐं अल्लाह ताला तव्हांखे उन्हनि जे ज़मीनुनि, उन्हनि जे ज़मीन, उन्हनि जे घरनि ऐं उन्हनि जे दौलत जो अल्लाह वारिस बनाए छॾियो। व अर्ज़ल लम ततऊहा। ऐं अहिड़ी ज़मीन जो बि तव्हांखे अल्लाह वारिस बनायो जंहिं ताईं तव्हांजा पेर कोन पहुता। ऐं अल्लाह ताला हर शइ ते कुदरत रखे थो। इन में जेॾी महिल हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोटिया ऐं खंदक खां त हज़रत जिब्राईल अलैहिस्सलाम
हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे तशरीफ़ फरमा थिया ऐं हज़रत जिब्रील अलैहिस्सलाम अची चयो त या रसूल अल्लाह, अवां हथियार लाहे छॾिया आहिनि, फ़रिश्तनि जे लश्कर त अञा हथियार कोन लाथा आहिनि। अल्लाह ताला जो हुकुम त बनू कुरैज़ा ॾे हलो, यहूदियुनि जो जेको कबीलो जंहिं साज़िश कई हुई ऐं मुआहिदो टोड़ियो हो, बदआदी कई, उन्हनि ॾे हलो, अल्लाह जो हुकुम आहे त उन्हनि सां लड़ाई करणी। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा में ऐलान कयो। इहो वक़्तु हो यानी ज़ोहर खां पहिरीं जो, यानी असर खां पहिरीं जो वक़्तु हो, ज़ोहर ऐं असर जे विच में। पाण सहाबा खे फरमायो असर जी नमाज़ बनू कुरैज़ा में पढ़णी। पोइ सहाबा ओॾी महिल ई रवाना थिया। हाणे हिते हिकिड़ो महीनो पूरो लॻो आहे ऐं बुख में, उञ में, परेशानीअ में, ख़ौफ़ में ऐं ॾाढी मशक़त में, पर सलाम हुजे इन्हनि माण्हुनि खे जो ओॾी महिल ई ॿुधो हुकुम अल्लाह जो ऐं अल्लाह जे रसूल जो हुकुम आयो त तव्हां हलो, वरी हलो जिहाद जे लाइ, लड़ण जे लाइ, ओॾी महिल ई तयारु। ऐं पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो जेको फरमायो त असर जी नमाज़ ओॾां पढ़णी आहे, त विच में रस्ते में असर जी नमाज़ जो वक़्तु आख़िरी अची वियो। हाणे कज़ा पई थिए त बाज़ साहबा त चयो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त असर जी नमाज़ उते पढ़णी आहे, उन करे हिते पाण कोन पढ़ंदासीं, भले कज़ा थी वञे। हुज़ूर जिन फरमायो आहे। ॿियनि चयो त हुज़ूर जिन जे फरमाइण जो मतिलबु इहो कोन हो, हुज़ूर जिन जे फरमाइण जो मतिलबु इहो हो त जल्दी करियो, तेज़ हलो, एतिरो तेज़ हलो जो असर नमाज़ ओॾां हली पढ़िजे। उन करे उन्हनि जेॾी महिल ॾिठो त असर जी नमाज़ कज़ा थी थिए त उन्हनि असर पढ़ी वरिती। जेॾी महिल हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते पहुता त ॿई जमायतूं साम्हूं आयूं। हिकिड़नि चयो त साईं असां त असर जी नमाज़ कान पढ़ी, हिते अची कज़ा करे पढ़ी। ॿियनि चयो त असां साईं पढ़ी वरिती विच में, छो त असां सम्झो त तव्हां जो जेको इरशाद आहे उनजो मतिलबु इहो आहे त जल्दी मक़सूद आहे, इहो मक़सदु कोन्हे त भले नमाज़ कज़ा थिए तॾहिं बि तव्हां। त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्ही मां कंहिंखे बि जेको त ग़लति कोन चयो। हिते उलमा हिकिड़ो नुक़्तो लिखियो आहे त उलमा किराम में इज्तिहादी जेको इख़्तिलाफ़ हुजे, मसलन इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह जो इख़्तिलाफ़, इमाम शाफ़ी रहमतुल्लाह जो इख़्तिलाफ़, इमाम मालिक जो, इमाम अहमद इब्न हंबल जो, इन्हनि सभिनी क़ुर ऐं हदीस मां जेको आहे सो इस्तिंबात कया आहिनि मसला। हिकिड़े खे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में आई, ॿिए खे ॿी ॻाल्हि सम्झ में आई। इन्हनि जो इख़्तिलाफ़ मां को बि पासो जेको आहे सो यानी मुनकर या गुनाह कोन्हे, इन ते गुनाह वारो अहकाम कोन था जारी थियनि। बहरहाल उते जेॾी महिल पहुता उन्हनि जो मुहासिरो कयूं, हुननि क़िले जो दरवाज़ो बंदि करे छॾियो ऐं पोइ मुहासिरो जारी रहियो पूरो महीनो। लिखनि था पूरो महीनो मुहासिरो सहाबा जो जारी रहियो। पोइ उते जो जेको सरदार हो हुननि जो, जंहिं बदअहदी कई हुई, काब बिन असद उन जो नालो हो, उन सभिनी यहूदियुनि खे अंदरि चयो त भई आउं तव्हांजे साम्हूं टे ॻाल्हियूं रखां थो, टिनि ॻाल्हियुनि मां का हिकिड़ी ॻाल्हि क़बूल करियो। सभिनी खां पहिरीं ॻाल्हि इहो थो रखांव त तव्हां पाण सभु मुस्लमान था थी वञो, छो जो तव्हां ॼाणो था, कसम खणी हुन चयो त अल्लाह जो कसम, तव्हां ख़ूब ॼाणो था त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा रसूल आहिनि ऐं तव्हांजे किताबनि में बि इहा ॻाल्हि तौरात में लिखियल आहे। सो जेकॾहिं तव्हां इहा ॻाल्हि क़बूल करियो था त मुस्लमान था थी वञो, त पोइ दुनिया ऐं आख़िरत ॿिन्ही में तव्हांजी भलाई आहे। हिते बि भलाई अथव, होॾां बि भलाई अथव। ॿी इहा ॻाल्हि आहे त तव्हां जे इहो कोन था क़बूल करियो त पोइ पंहिंजनि ॿारनि खे ऐं पंहिंजनि औरतुनि खे पंहिंजनि हथनि सां मारियो, क़तलु करियो। पोइ जेॾी महिल इहे क़तलु थी वञनि त पोइ सभु मर्द मिली करे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते हमिलो करियो। पोइ जेके बचा थिए बचा, जेके मुआ थिए मुआ। टी सूरत इहा आहे त छंछर जे ॾींहुं छा करियो, हमिलो करियो, छो त हिननि खे ख़बर आहे त हीअ यहूदी तौरात जे हुकुम जे मुताबिक़ छंछर जे ॾींहं जो एतिराम कनि था, छंछर जे ॾींहुं कुझु बि कोन कंदा। सो उन ॾींहुं मुस्लमान ऐं सहाबा जेके आहिनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुतमइन हूंदा त अॼु कुझु कोन कंदा, उन करे तव्हां उन ॾींहुं ते हमिलो करियो। त हुननि जवाब में चयो त मुस्लमान थियण जी जेका ॻाल्हि आहे त हरगिज़ क़बूल कोन कंदासीं, असां तौरात खां सवाइ ॿियो को किताब क़बूल कॾहिं बि कोन कंदासीं। ॿी ॻाल्हि त असां पंहिंजे ॿारनि खे ऐं औरतुनि खे पंहिंजनि हथनि सां ज़िबा करियूं, हिननि कहिड़ो क़सूर कयो, कहिड़ो ॾोह कयो जो असां हिननि खे क़तलु करियूं। टी ॻाल्हि त असां छंछर जे ॾींहुं हमिलो करियूं, इहो त ख़ुदि तौरात असांजे किताब जे ख़िलाफ़ु आहे।
इन करे तव्हांजो इहे टई ॻाल्हियूं रद्द आहिनि। आख़िर में ॻाल्हि वञी बीठी इन ते, चलो हाणे पाण हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चऊं था त असां पंहिंजो मामिलो तव्हांजे हवाले था करियूं, असांजे बारे में तव्हां जेको फ़ैसिलो करियो असांखे क़बूल। इन ते हुननि जेको आहे सो माण्हू मोकिलियो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कबीला ओस जेको अंसार जो हो, उन्हनि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चयो त साईं इहे जेके आहिनि न जाहिलियत में असांजा दोस्त रहिया आहिनि, कबीला बनु कुरैज़ा, इन्हनि जो मामिलो असांजे हवाले करियो, असां इन जो फ़ैसिलो करियूं। अच्छा, इन्हनि जो ई हिकिड़ो सरदार हो हज़रत साद इब्न मुआज़ रज़ी अल्लाह ताला अन्हु। उन खे ग़ज़वे खंदक में रान में हिकिड़ो रग में हिकिड़ो तीर लॻो जंहिंसां रग फाटी पई। पोइ हुन अल्लाह पाक खां दुआ घुरी त या अल्लाह, जेकॾहिं कुरैश सां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी क़ौम सां ॿियो को मारको बाक़ी हुजे त पोइ मूंखे ओसि ताईं ज़िंदा रखो, पर जेकॾहिं आईंदे को मारको कोन्हे उन्हनि सां त पोइ ओसि ताईं मूंखे ज़िंदा रखो जेसि ताईं ऐं हिननि बद अहदी करण वारनि यहूदियुनि जो अंजाम ॾिसां ऐं हिननि खे सज़ा मिले। ओॾी महिल ई जेको आहे इहा दुआ क़बूल थी ऐं उहा रग जो रतु जेको आहे उहो बंदि थी वियो। पोइ हिननि खे वठी आया ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिननि जो फ़ैसिलो हिन सरदार जे मथां रखियो। हुन सरदार जो फ़ैसिलो कयो त मुंहिंजो इहो फ़ैसिलो आहे त हिननि जा यहूदियुनि जा जेके विढ़ण वारा मर्द आहिनि, बालिग़ मर्द आहिनि, उन्हनि सभिनी खे क़तलु कयो वञे ऐं हिननि जूं औरतूं ऐं हिननि जा ॿार जेके आहिनि नाबालिग़, उन्हनि खे ग़ुलाम बनायो वञे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह पाक जो बि चाहत इहा ई हुई जेका हिन साद इब्न मुआज़ जेको फ़ैसिलो कयो आहे। चुनाचे उन जे मुताबिक़ हुननि खे क़तलु बि कयो वियो ऐं हुननि खे जेको आहे सो यानी ग़ुलाम बि बनायो वियो। जंहिंखे अल्लाह ताला अॻियां फरमाए पियो त अल्लाह ताला तव्हांखे इन्हनि जे ज़मीनुनि जो, इन्हनि जे घरनि जो, इन्हनि जे दौलत जो वारिस बनायो ऐं अहिड़ी ज़मीन। अच्छा, अल्लाह ताला फरमाए पियो त हिकिड़े गिरोह खे तव्हां क़तलु करे रहिया हो ऐं कुझु खे तव्हां क़ैद करे रहिया हो ऐं अल्लाह ताला हिननि जे ज़मीनुनि, हिननि जे घरनि, मालनि, दौलत, इन जो अल्लाह ताला मुसलमाननि खे वारिस ऐं मालिक बनाए छॾियो। अॻियां आहे अहिड़ी ज़मीन जो अल्लाह मालिक बनायो जंहिंखे जंहिं ताईं तव्हांजा पेर कोन रसिया। माना हिन में हिकिड़ो त ख़ैबर मुराद आहे। ख़ैबर जेको आहे उहा यहूदियुनि जो अॾो हुजड़ो, उते सभु यहूदियुनि जा कबीला जमा थी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लाम जे ख़िलाफ़ साज़िशूं कंदा हुआ। अल्लाह ताला हिते इहा ख़ुशख़बरी ॾिनी त अन क़रीब इन्हनि जा इहो जेको ठिकाणो आहे उहो बि मुसलमाननि जे हथां फ़तह थींदो ऐं अल्लाह ताला वॾी मालो दौलत मुसलमाननि खे अता फरमाईंदो। ऐं ईअं बि चई सघिजे थो त आईंदा जेतिरियूं बि फुतूहात मुसलमाननि खे थियूं, इन में अल्लाह ताला इशारो करे छॾियो त आईंदे जेको त वॾियूं वॾियूं फुतूहात मुसलमाननि खे थींदियूं। चुनाचे कैसर, किसरा ऐं वॾियूं वॾियूं हुकूमतूं जेके आहिनि उहे सहाबा रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन काफ़रनि जूं फ़तह कयूं। वकान अल्लाहु अला कुल्लि शैइन क़दीरा, अल्लाह ताला हर शइ ते कुदरत रखे थो। उन करे जेको माण्हू अल्लाह पाक जी इताअत कंदो अल्लाह ताला उन खे ऊचो कंदो ऐं जेको अल्लाह ताला जी नाफ़रमानी कंदो उहो हर वक़्तु ख़तरे में आहे। केॾी महिल बि अल्लाह ताला उन सां कुझु बि करे सघे थो, दुनिया में बि ऐं आख़िरत में त हूअं ई जेको अल्लाह ताला उन सां वाइदो कयो उहो थींदो। अल्लाह ताला पाण खे सही सम्झ ऐं सही अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन। रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। सुब्हान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक व नशहदु अन ला इलाहा इल्ला अंत नस्तग़फिरुका व नतूबु इलैक, नस्तग़फिरुका व नतूबु इलैक, नस्तग़फिरुका व नतूबु इलैक। व सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम। आमीन आमीन आमीन। सुब्हानल्लाह।